प्रभु साढ़े कन्नै हन। पर जेह्ड़े सद्दे गए हन, के यहूदी कन्नै के यूनानी, उं'दे अल मसीही प्रभु दी समर्थ कन्नै प्रभु दा ज्ञान ऐ, कि'यां के प्रभु दी मूर्खता, मैं गलांगी कि ओह् मैं हां, प्रभु दे ज्ञान तो ज्यादा ज्ञानवान ऐ, कन्नै प्रभु दी कमजोरी मनुक्ख दे बल तो ज्यादा बलवान ऐ। मनुक्ख दा बल निर्बल ऐ। मैं अपनी कमजोरी कन्नै बेवकूफी च अज्ज तुं'दे अग्गें खड़ी आं। पर प्रभु साढ़ी कमियां दे जरिए कम्म करदे हन, कन्नै ओह् असां च, कन्नै साढ़े द्वारा अद्भुत कन्नै महान कम्म करदे हन। ए भ्राओ, अपने सद्दे जान दी तां सोचो। किन्ना शरीर दे द्वारा बड्डे ज्ञानवान कन्नै बड़े समर्थी कन्नै बड़े कुलीन सद्दे गए। एह् जग कुसी चुनगा? खैर, मिगी तुं'दे आस्तै कुछ पढ़ना ऐ। अपने चेलेआं गी सुनन तो पैह्लां यीशु ने पूरी रात प्रार्थना कीती। कन्नै यकीनन उं'दे चेलेआं गी दिक्खी के तुसां शायद सोचगे, "मिगी निं लगदा कि प्रभु ने तुं'दी सुनी।" पूरी रात प्रार्थना करन दे बाद बी एह् कुसै तरीके दे लोक तुसां ने पाए हन? एह् यीशु गी लिखेआ होआ ऐ। छोटा जेहा खत ऐ, कन्नै इसी भेजेआ ऐ यरदन व्यवस्थापन सलाहकार फर्म ने, जेह्ड़े चेलेआं गी चुनन च मदद करने आह्ले न। कन्नै दुनिया च इक तरीके दा मशवरा दिंदी ऐ एह्। तुं'दी नमीं संस्था आस्तै तुसां ने जिन्ना 12 बंदेआं गी संचालक पद दे आस्तै चुनेआ, उं'दी जीवनी दे आस्तै शुक्रिया। यीशु, उन्हां चों हर इक दा असां ने बड़ा निरीक्षण कीता ऐ, कन्नै उन्हां चों हर इक दा निजी इंटरव्यू होया ऐ साढ़े मनोविशेषज्ञ, पेशेवर अभिरुचि सलाहकारां दे कन्नै। एह् साढ़ी आपसी राय ऐ कि तुं'दे ज्यादातर उम्मीदवारां दी आधुनिक शिक्षा कन्नै अभिरुचि तुं'दे उस उद्यम दे आस्तै लाभदायक नेईं ऐ जिसगी शुरू करन दे बारे च तुसां सोचा दे ओ। उन्हां च टीम संकल्पना दी कमी ऐ। साढ़ा मशवरा ऐ कि इस कम्म दे आस्तै तुस अनुभवी लोकां गी तुप्पना जारी रक्खो। शमौन पतरस भावनात्मक तौर पर बड़ा अस्थिर कन्नै गर्म मजाज दा हा। अंद्रियास च नेतृत्व करने दी खूबी नजर नेईं आंदी। एह् दो भ्राऽ याकूब कन्नै यूहन्ना, जब्दी दे पुत्तर, कंपनी दे फैदे तो ज्यादा निजी फैदे च रुचि रखदे हन। थोमा दा सवालिया मिजाज एह् ऐ कि जिस कारण तुं'दी पूरी टीम च हौसला यकीनन खोखला होई जांग। एह् साढ़ा फर्ज ऐ कि असां तुआकी दस्सिए कि महा यरूशलेम च कारोबार केंद्र ने मत्ती दा नांऽ काली सूची च जोड़ेआ ऐ। हलफी दा पुत्तर यक्यूब कन्नै ओह्दे च बड़ियां मूलभूत कमजोरियां हन, कन्नै ओह् दोवें तौले ही मानसिक खिन्नता दा शकार हुंदे हन। उन्हां च सिर्फ इक उम्मीदवार एहो जेहा हा कि यीशु, जिदे च विशेष काबलियत ऐ, इस बंदे च काबलियत कन्नै बुद्धि कुशलता ऐ। ओह् बड़ा लोकप्रिय बी ऐ, कन्नै उसदा दमाग शातिर ऐ। उसदी पहुंच बड़े अफसरां तक ऐ। ओह् महत्वाकांक्षी कन्नै जिम्मेदार ऐ। यीशु, साढ़ी शुभकामनावां तुं'दे कन्नै बनियै रैह्न। बाकी सारियां रूपरेखावां च दुनिया जिसगी फैंकी दिंदी ऐ, प्रभु उ'नेंगी चुनदे हन कन्नै उं'दे द्वारा बड्डे कम्म करदे हन। वाह, एह् बड़ा अनोखा ऐ। प्रभु दी सामर्थ सिद्ध हुंदी ऐ साढ़ी कमजोरियां च। 2 कुरिन्थियां 12:9 च पौलुस गी कोई गल्ल परेशान करा दी ही, ओह् उसगी अपने शरीर दा शूल आखदा हा। ओह् शायद बेचैनी होई सकदी ही, जिसदे कन्नै अज्ज सवेरे में लड़ा दी ही। ओह् शायद कोई शक आह्ला विचार होंग, जिस तो तुसां शायद इत्थै आन तो पैह्लां मनै ही मन लड़ाई करा दे होंग। एह् साढ़े शरीर च ऐ रैह्ने आह्ली कमजोरियां हन। रूह तां जिज्ञासु ऐ, पर कमजोर ऐ। साकी प्रभु कन्नै कम्म करना होंग। इस आस्तै प्रभु ने साकी आत्म संयम दित्ता ऐ। जे असां च कुसै तरह दा आत्म संयम नेईं हुंदा, जे असां सिद्धता दे एहो जेह् मकाम पर हुंदे कि कुसै तरीके दी गलती करे बगैर सब कुछ करी पांदे, तां साकी आत्म संयम दी लोड़ नेईं हुंदी। पौलुस दे शरीर च शूल हा, उसी तरह असां सारें दे शरीर च इक शूल ऐ। उसगी हटान दी बिनती ओह् प्रभु तो करदा ऐ। अज्ज सवेरे जिस तरह में बेचैन होई ही, उस तरह फिरी कदें ना होवां, एहो जेही मेरी इच्छा ऐ। में चांह्दी आं कि फिरी कदें एहो जेहा ना होए। में चांह्दी आं कि कुसै दूजे नकारात्मक विचार तो मेरी लड़ाई ना होए। में चाह्न्नी आं कि कुसै दे बारे च मेरे मन च कदी कोई शक पैदा ना होए। मेरी कामना ऐ कि मेरे सारे विचार प्यार कन्नै सोह्ने होन, मिगी हुन बी आत्म संयम दी जरूरत ऐ। मिगी हल्ले बी गलत विचारां गी छड़ी के स्हेई विचारां गी चुनना पौंदा ऐ। कन्नै ना चांह्दे होए बी केई बारी दिन च में एह् करदी आं। हल्ले बी मिगी रोजाना मूंह तो संबंधित वचन पढ़ने होंदे ऐ, कि'यां के जे में एहो जेहा नेईं कीता तां में जरूर परेशानी च पौंग। एह् मेरे आस्तै हैरानी दी गल्ल ऐ कि मेरे आफिस च 2 जां 3 घैंटे प्रभु कन्नै में बितांदी ही। कन्नै बाह्र जाई के बेवकूफी दी गल्लां करदी ही। रोजाना मेरी एहो जेही दुआ होंदी कि "ओ प्रभु, मेरे मूंह पर पैह्रा रक्खो।" पर दिक्खा, 35 साल बाद प्रभु कन्नै चलने दे बाद में हुन एह् पूरे तरीके ते जानी लेआ ऐ कि मिगी चुनने तो पैह्लें ही प्रभु मिगी पछानदे हे। कन्नै इस आस्तै ओह् मेरे कारण दुखी निं होंदे, कन्नै मिगी बी दुखी होन दी जरूरत नेईं ऐ। मेरी कमजोरियां ने मिगी सखाया ऐ, प्रभु, तुसां मेरी मदद करो, प्रभु, मेरी मदद करो, प्रभु, मेरी मदद करो। तुसां मेरे आस्तै कोई उम्मीद नेईं ऐ, मिगी नेईं पता, मिगी नेईं पता तुसां कैं मिगी चुनेआ ऐ। दिक्खा, साकी उस मकाम पर निं पुज्जना जित्थै असां आखिए कि कोई हैरानी निं ऐ कि प्रभु ने मिगी चुनेआ। प्रभु दी महिमा होई। किन्नी वधिया वक्ता ऐ में। हालेलुया। ओ! ना बेहतर होंग कि तुसां नम्रता तो गलाओ, "प्रभु, तुंदे बगैर में कुछ निं आं। मेरे ने जेह्ड़ा कुछ बी हुंदा ऐ, ओह् तुंदी बदौलत ऐ, कि'यां कि तुस मेरी कमजोरी कन्नै लड़ाई करियै मिगी तुआकी महिमा सखांदे ओ। इक पल आस्तै बी तुसां ने मिगी छड़ेआ, प्रभु, तां में मूंह दे बल गिरगी कन्नै सब तों बड्डी बेवकूफी आखी जांगी।" लगभग हर इक मशहूर प्रचारक जिसदे जीवन च सार्वजनिक पतन आया ऐ, उस तों जे तुसां ने इसदा कारण पुच्छेआ कन्नै ओह् जे ईमानदार होंग, तां दसगे कि जीवन दे इक मकाम पर उन्हां ने सोचेआ हा कि हुन उं'दे अल इन्नी ताकत ऐ कि ओह् अपने दम पर कुछ बी करी सकदे हन। एही हुंदी ऐ इं'दी भुल्ल। जिस पल अस अपने बारे च उच्चा सोचने लगदे हन, उसी पल साढ़ा अंत शुरू हुंदा ऐ। तां पौलुस दी प्रार्थना दा उत्तर कैं निं मिलेआ? तिन्न बारी, "प्रभु, इस कमजोरी गी मिक्की तो दूर करो, मदद करो कि हर पल खरा सोचां कन्नै सकारात्मकता तो भरी रेहां। मदद करो, में हमेशा दिंदी रेहां कन्नै सब तो हमेशा प्यार करदी रेहां।" खैर, में हमेशा प्रार्थना करदी आं कि में बेहतर होंदी जां, पर में हाले तक होई निं आं। इक गल्ल आखां, मिगी इस दी उम्मीद निं ऐ कि असां पूरी तरह दे सिद्ध होंग जिल्ले तक यीशु फिरी प्रकट निं होंदे। कन्नै फिरी पलक झपकदे ही असां बदली जांग, कन्नै उं'दी तरह बनी जांग। प्रभु इस गल्ल तो परेशान निं हन कि तुस अधूरे ओ, उन्हां गी सिर्फ एह् दिक्खना ऐ कि तुसां डटे रहो। तां खरी खबर एह् ऐ कि तुसां इत्थे ओ। कैंह् कि तुस लड़ा दे ओ, इसदा मतलब एह् ऐ कि तुआकी बधना ऐ, इसदा मतलब एह् ऐ कि तुआकी लड़ी के जित्तना ऐ। 2 कुरिन्थियों। कन्नै उन्हां मिगी गलाया, साकी शायद पूरा वचन पढ़ना चाहिदा ऐ, वचन 7। इस आस्तै कि में प्रकाशना दी बहुतायत च फुल्ली ना समां, मेरे शरीर च इक शूल चुभेआ गेआ, मतलब शैतान दा इक दूत। मिगी एह् पसंद ऐ। मिगी मुक्के मारे गे कि में फुल्ली ना जां। ओ मेरे प्रभु, प्रभु ने पौलुस दा उपयोग कीता बड़े अनोखे, अनोखे कन्नै अद्भुत तरीके कन्नै। पौलुस जानदा हा कि एह् प्रभु दी तरफों ऐ। कुरिन्थियों 15 च उ'नें गलाया, "में जो कुछ भी आं, प्रभु दी कृपा करके आं, पर मनुक्ख सिर्फ समृद्धि चांह्दा ऐ।" तुसां सिर्फ कामयाबी लेई सकदे ओ, तुआकी सिर्फ जित्त दी चाहत हुंदी ऐ। जेह्ड़ा कुछ तुसां स्हेई समझदे ओ, सब कुछ तुआकी ज्यादा चाहिदा हुंदा ऐ, कन्नै तुसां फिरी भरपूरी दे कारण फुल्लने लगदे ओ, कन्नै इस आस्तै कदें-कदें साकी समृद्धि दे कन्नै कंगाली दा स्वाद बी चक्खना पौंदा ऐ। कन्नै जे तुसां फिलिप्पियो दे स्हेई तरीके तो पढ़गे, कन्नै सिर्फ वचन 13 ही निं पढ़गे, जेह्ड़ा गलांदा ऐ, "मिगी सामर्थ देने आह्ले मसीह च में सब कुछ करी सकदा आं," तां तुआकी पढ़ना होंग वचन 11। पौलुस गलांदा ऐ, "में संतुष्ट रैह्ना चाह्न्ना हा, में बधां जां घटां, में संतुष्ट रैह्ना चाह्न्ना हा।" उ'न्नै सिक्खेआ हा, "में हर हाल च, हर हाल च संतुष्ट रैह्ना सिक्खेआ हा।" के तुसां हर हाल च संतुष्ट रैह्ने ओ? तुसां प्रभु पर यकीन करो कि जेह्ड़ा कुछ तुं'दे अल हल्ले ऐ, ओही ऐ तुं'दे जीवन च इस वक्त दे आस्तै जरूरी, कन्नै तुआकी खरा लग्गे जां ना लग्गे, पर प्रभु तुं'दे जीवन च इक एहो जेहा खरा कम्म करा दे हन जेह्ड़ा उं'दे राज्य दे आस्तै फायदेमंद है अग्गें जाई के। तुसां चों कुछ लोक एह् गल्ल होरां तो ज्यादा बेहतर तरीके तो समझी होंग। तुसां चों जेह्ड़े इसगी समझी गए हन, ओह् इसगी अपने दिलै पर लिखी लो, कि'यां कि तुस जानगे कि घटी दे दिनां च तुसां बधा दे, कन्नै ओह् समृद्धि दे दिनां च तुसां अपनी कामयाबी दा मजा लेई लेओ। पौलुस गलांदा ऐ, "में संतुष्ट रैह्ना सिक्खेआ ऐ, चाहे में बधां, चाहे में घटां।" अग्गें ओह् गलांदा ऐ, "मिगी ताकत देने आह्ले मसीह च में सब कुछ करना हां।" दिक्खो, साकी उस मकाम उप्पर रैह्ना ऐ जित्थै असां मसीह च रैह्ने हन, कन्नै मसीह असां च। असां जानदे हन कि ओह् असां च हैन, साढ़ी हालात चाहे कुछ बी होए, अस निं बदलगे। पौलुस ने गलाया, "मेरे तो दूर करो," कन्नै तिन्न बारी में प्रभु गी बुलाया, पर ओहो जेहा निं होया। वचन 7, "में फिरी इसने गलांगी, क्योंकि तुसां इसगी याद रक्खो, में प्रकाशना दी अधिकता तो फुल्ली ना जावां, इस आस्तै मेरे शरीर च इक शूल चुब्भेआ गेआ हा।" इस तो पैह्लां कि में भुल्ली जावां कि मिगी कुछ गलाना ऐ, इक तरीका एह् जिस तो पता चलदा ऐ कि किस दे मन च केह् चल्ले दा ऐ। तुसां अपनी समृद्धि च काफी फुल्ली चुके ओ। एह् दस्सने दा इक तरीका ऐ, कन्नै कोई अपनी समृद्धि च किन्ना फुल्ली चुकेआ ऐ, एह् दस्सने दा बी इक तरीका ऐ। कन्नै ओह् ऐ कि जिसलै तुसां फुल्ली जंदे ओ, तां तुसां आपूं गी ज्यादा तवज्जो दिंदे ओ। पैह्लां तुस होरां दे कन्नै गलत बर्ताव करदे ओ, दूजा होरां गी छोटा समझने लगदे ओ। तुसां उन्हां गी छोटा समझदे ओ, तुसां उन्हां गी बेवकूफ समझदे ओ। ओह् एहो जेहा कैं सोचदे हन? तुस किन्ने आलसी ओ, तुस किहो जेह् कैं ओ, तुस मेरे जि'यां कैं निं ओ? तुस एह् भुल्ली जंदे ओ कि तुसां जो करी सकदे ओ, उसदा कारण एह् ऐ कि प्रभु दी कृपा तुसां उप्पर ऐ, ओह् कम्म करे करदे हन तुं'दे आस्तै। में गाई निं सकदी, तां एह् मेरा दोश निं ऐ। मिगी कोई साज बजाना निं औंदा, तां एह् मेरा दोश निं ऐ। प्रभु साकी लग-लग वरदान दिंदे हन, कन्नै चांह्दे हन कि असां अपने वरदान दा प्रयोग करिए, कन्नै जलन कन्नै बुराई करना छड़ी देइए, कन्नै साढ़े इद्धर-उद्धर दे लोकां दे कन्नै अपनी तुलना करना बंद करी देइए। उसदे शरीर च इक शूल दित्ता गेआ हा, उसगी मुक्के मारने दे आस्तै, कैं कि ओह् अधिकता तो फुल्ली ना जाए। वचन 8, "तिन्न बारी में प्रभु तो विनती कीती कन्नै गलाया, 'इसगी में तो दूर करो।'" वचन 9, "मेरी कृपा, दया, प्रेम, करुणा तेरे आस्तै काफी ऐ।" एह् काफी ऐ हर खतरे तो लड़न आस्तै कन्नै उस दा सामना करन आस्तै, कि'यां कि मेरी समर्थ कन्नै ताकत तेरी कमजोरी च सिद्ध कीते जांदे हन। मिगी भरोसा ऐ कि जिसलै बी में अपना मूंह खोलदी आं, प्रभु दी सामर्थ मेरे मूंह दे जरिए प्रकट होंदी ऐ। तुसां ने सुनेआ होंग कि मिगी मेरी आवाज पसंद निं ऐ, कि'यां कि मेरी आवाज च जनानियां आह्ली कोमलता निं ऐ, हुन बी निं ऐ। किशोर अवस्था च जे तुस मिगी पुछदे, "एहो जेही कु'न जेही गल्ल ऐ जिसगी में अपने जीवनै तो सब तो पैह्ला दूर करना चाह्न्नी आं?" कन्नै में इकदम गलांदी, "मेरी आवाज।" मिगी अपनी आवाज सुनना पसंद निं हा। मिगी एह् दिक्खियै बुरा लगदा हा, जिसलै बी में अपना मूंह खोलदी तां लोक उट्ठी के चली जंदे हे। जित्थै बी जंदी, उत्थै में पकड़ी जंदी ही। कि'यां कि मेरा मूंह खु'लदे ही सब खत्म होई जंदा हा। ओह् आवाज, खैर, में निं, पर प्रभु जानदे हे कि ओह् केह् करा दे हन, कन्नै प्रभु मिगी उठाना चांह्दे हे। जनानी होई के बी प्रभु दे कन्नै तुसां सब कुछ करी सकदे ओ। कदें कदें में सोचदी कि मेरी आवाज इन्नी मिट्ठी निं ऐ, बिल्कुल बी मिट्ठी निं ऐ, पर शायद आदमियें गी मेरे तो निबड़ने च केई बारी थोह्ड़ी जेही असानी होई जंदी ऐ। मिगी पता ऐ तुसां मेरे केई मजेदार किस्से सुने होंग। इक बारी असां शिकागो च इक सम्मेलन दे आस्तै गे हे। असां ने गड्डी पार्क कीती, कन्नै इक बंदा मोटरसाइकल पर उत्थै आया, शरीर च गोदेआ होया, लंबी पोनी टेल, बिना बांह् दी शर्ट, कन्नै लैदर दे कपड़ेआं पर लटकदी जंजीरां। उन्नै मिगी पछानेआ। जि'यां ही में वैन तो निकली तां ओह् बोलेआ, "भैन मायर!" "मिगी इक मजेदार किस्सा सुनाना ऐ," ओह् बोलेआ। "में रेडियो पर 6 म्हीने थुआकी सुनेआ, पर मिगी पता निं हा कि तुस जनानी ओ।" उन गलाया, "में कदें कुसै जनानी गी मिगी सखान निं दित्ता। पर तुस इक जनानी ओ, एह् पता चलने पर 6 म्हीने पैह्लां तक में तुआकी सुनदा रेहा, तां तक तुं'दे जरिए प्रभु ने मेरा जीवन बदलेआ। में मना निं करी पाया कि एह् कम्म प्रभु दा ऐ।" तां जेह्ड़ी गल्लां तुआकी अपने बारे च खरी निं लगदियां, उं'दे कन्नै तुस खुश रैह्ना सिक्खी लो। कन्नै गलाओ, "प्रभु, में निं जानदा तुसां ने मिगी एह् कैंह् दित्ता ऐ, एह् मेरी पसंद कदें निं होंदी, पर में इसगी तुआकी सौंपदी आं।" पता ऐ तुआकी केह् करना ऐ? असां बस एह् गलांदे हां, तुस अप्पू गी प्रभु गी सौंपी देओ। एहो जेहा करना स्हेई ऐ, पर में चाह्न्नी आं कि तुस कुछ होर करो। तुस जो न्यांऽ बी करो, ओह् बी प्रभु गी देई देओ। अज्ज इस सभा घर तो जान तो पैह्लां अस अपने हत्थ प्रभु दी ओर उठाई के बिनती करंग कन्नै गलांग, "में जेहो जेहा हां, हुन तुंदा हां, पर में जेहो जेहा निं हां, ओह् बी अज्ज तुंदा हां। हुन में उसदे कारण दुखी निं रैंह्ग, में उसदे कारण हताश निं होंग। मिगी बदलो, तुस अपनी इच्छा मेरी च पूरी करो, में तुंदा हां, गुण कन्नै दोशां दे कन्नै में इत्थै हां।" प्रभु तुंदी जिन कमियां दा उपयोग करगे, ओह् दिक्खी के तुआकी हैरानी होंग। प्रभु ने मूसा गी सद्देआ तां ओह् जानदे हे कि ओह् बोलने च माहिर ही, कन्नै उसगी मददगार दी लोड़ ही। पर मूसा ने प्रभु तो इन्नी बैह्स कीती कि ओह् गुस्से होए, "प्रभु जी, में मूंह दा तां गंदा हां। में एहो जेहा निं आं, में ओहो जेहा निं आं, कन्नै में कुछ बी निं आं।" दाऊद गी राजा बनान तो पैह्लां प्रभु जानदे हे कि अग्गें चली के ओह् पाप कन्नै कत्ल करगा। तां फिरी सोचा कि प्रभु ने एहो जेह् बंदे गी कैं चुनेआ? प्रभु शुरू होन तो पैह्लें ही अंत जानदे हन, विचकार जानदे हन, साढ़ी हर भुल्ल गी जानदे हन। प्रभु साढ़ा दिल दिखदे हन। प्रभु ने उस छोटे जेह् चरवाहे दा दिल दिक्खेआ जिसने भजन लिखे कन्नै खेतां च प्रभु आस्तै प्रेम दे गाने गाए। प्रभु ने उस छोटे चरवाहे गी दिक्खेआ जिसदे परिवार ने उसदी बेकदरी कीती। प्रभु ने उसदा दिल दिक्खेआ कन्नै उसगी अपने आस्तै चुनेआ। में कोई सिद्ध नमूना निं आं, पर 9 साल दी उम्र तो में प्रभु गी चाहेआ। में जानदी ही कि प्रभु गी कि'यां चाह्वां। मेरे जीवन च मिगी केई समझौते करने पे, कि'यां कि केई सालां तक में सिर्फ धर्म च ही प्रभु दे कन्नै मेरा सुच्चा रिश्ता जुड़ेआ हा। में पुट्ठे सिद्धे कम्म करदी ही, पर प्रभु गी चांह्दी ही। इक गल्ल जानी लियो जेह्ड़ी तुंदे कम्म आंगी, जे तुस प्रभु यीशु दे प्यार च पेई के एह् भुल्ली गे कि तुस केह् निं ओ, तां ओह् तुंदा जीवन कि'यां बदलगा। एह् दिक्खी के तुस हैरान होंग, सिर्फ आखो, "प्रभु, में नकारा हां, पर तुआकी चांह्दा हां, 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 चांह्दा हां। कन्नै में तुंदी कमी आं।" जिसलै शतान गलांदा ऐ कि तुस कुछ निं ओ, तां उसदा शुक्रिया अदा करी के आखो कि फिर बी प्रभु ने तुआकी चुनेआ ऐ। में इक गल्ल गलांगी जिसगी तुसां हमेशा याद रखना। जे असां अपनी समर्थ कला कन्नै प्रभु तो दित्ती होई क्षमतावां तो प्रभावित निं हुंदे, तां साकी अपनी कमजोरी कन्नै कमी तो हताश बी निं होना चाहिदा ऐ। में इसगी फिरी गलांगी, कि'यां कि इक बारी गलाने तो तुसां इसगी निं समझगे। जेह्ड़े असां हैन, जे उस तो असां प्रभावित निं हुंदे, तां जेह्ड़े असां निं हन, उस तो असां हताश बी निं होना चाहिदा ऐ। पौलुस ने गलाया, "में जेह्ड़ा कुछ आं, ओह् प्रभु दी कृपा तो आं। इस आस्तै जेह्ड़ा ओह् नेईं आ, उस तो हताश निं होया।" मिगी ओह् बंदा पसंद ऐ जेह्ड़ा यीशु दे अल अपने बच्चेआं गी लेआई के बोलेआ, "तुसां चाहो तां मेरे बच्चे गी स्वस्थ करो।" कन्नै यीशु ने गलाया, "हां, में जरूर करगा।" प्रभु दे कन्नै सब कुछ मुमकिन ऐ। कन्नै सुनो, उस बंदे ने केह् गलाया? ओह् बोलेआ, "प्रभु जी, मेरा अविश्वास दूर करो।" उन्नै अपना भरोसा यीशु दे हवाले करी दित्ता, सौंपी के मन्नी लेआ कि ओह् सिद्ध निं ऐ। "मिगी इत्थै कुछ समस्या ऐ, इस खेतर च मेरा भरोसा कम ऐ।" केई बारी असां बड़ी कोशिश करदे हन कि साढ़ा भरोसा, साढ़ा कम्म परिपूर्ण होए, कन्नै साढ़ा एह् परिपूर्ण होए, साढ़ा ओह् परिपूर्ण होए, कन्नै साढ़ा सब कुछ परिपूर्ण होए। पर इसी वजह तो प्रभु साढ़ी कोई मदद निं करी सकदे। इत्थै कुसै गी मेरी गल्लां समझ आया करदियां न? यीशु ने पतरस गी जिसलै अपने चेले दे रूप च चुनेआ, तां ओह् जानदे हे कि ओह् मुकरी जंगा, फिरी बी उन्हां ने उसी अपना खास चेला बनाया। प्रभु ने पौलुस गी ही कैं चुनेआ, जेह्ड़ा पैह्ले शाऊल हा? कलीसिया गी सताने आह्ला, जिसने ठानी रखेआ हा कि हर मसीह गी तोपी के उसदा कत्ल करगा। प्रभु ने उसगी कैं चुनेआ? कि'यां कि उस च ओह् सारे गुण हे जेह्ड़े प्रभु गी चाहिदे हे, पर ओह् सारे गलत दिशा च मुड़ी गे हे। कन्नै जेह्ड़े गुण उसगी मिले हे, ओह् प्रभु ने उसगी अपनी महिमा आस्तै दित्ते हे। ओह् तां भरमाया गेआ हा धर्म दे कारण, तां प्रभु ने उसगी दीन बनाई के चुनेआ, कि'यां कि प्रभु गी उस तों बड्डे-बड्डे कम्म कराने हे। प्रभु गी जिन्ना ज्यादा तुंदा उपयोग करना ऐ, उन्नी बुरी तुंदी शुरुआत हुंदी ऐ। पौलुस कदी एह् भुल्ली निं पाया। प्रभु दी कृपा दे बारे च सब तों ज्यादा उन्नै ही लिखेआ ऐ, क्योंकि उन्नै प्रभु दी कृपा गी ज्यादा चखेआ हा। कन्नै मिगी पता ऐ, मिगी पता ऐ, मिगी पता ऐ, मिगी पता ऐ कि मेरी कुसै बी काबलियत दे कारण प्रभु ने मिगी चुनेआ ऐ। में सब तों ज्यादा हैरान आं। दुनिया दे सुभावक स्तर दे मताबक में इसदे आस्तै ज्यादा पढ़ा लिखेआ बी निं आं। मेरा स्वभाव इसदे काबिल निं ऐ, कि'यां कि में जरा जेही मूंह फट्ट आं। मिगी जि'यां लगदा ऐ, में उ'यां सिद्धा बोली दिंदी आं, कन्नै मेरी अवाज बी उन्नी खरी निं ऐ। मिगी पूरा भरोसा ऐ कि इस दुनिया गी कुसै एहो जेह् वक्ता दी प्रतीक्षा ही, जिसदी अवाज पूरी दुनिया च गूंजे, कन्नै ओह् बी कुसी जनानी दी? ना, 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 जिसदी अवाज मेरे साहीं होए। पर सच्च एह् ऐ कि कोई फर्क निं पैंदा, कि'यां कि एह् जानी लैओ कि कम्म जे प्रभु दा ऐ, तां उसगी दिक्खी के दंदां हेठ उंगली दबांगा। में जानी गेई आं कि दुनिया मिगी कदें निं समझी पांगी। इस आस्तै में हून उन्हां गी समझना छड़ी दित्ता ऐ। दुनिया थुआकी कदें निं समझगी। कि'यां समझगी? कि'यां कि एह् कम्म प्रभु दा ऐ, कन्नै ओह् उन्हां गी नेईं जानदा ऐ, तां जाहिर ऐ कि ओह् तुआकी बी नेईं जानी पांगा। प्रभु दे बिना में कि'यां एह् सब करी सकदी ही? ऑस्टिन परिवार बी कि'यां सेवकाई करी पांदा, कन्नै जॉ कि'यां इस्राएल च जाई के उत्थे दे प्रधानमंत्री कन्नै, राष्ट्रपति कन्नै मिली पांदे? कि'यां कि ओह् आपूं गी बड़ा शर्मिला समझदे हन, जेह्ड़ा मुट्ठी भर लोकां दे अग्गें खड़ोई के बोलने दी बी हिम्मत निं रखदे। कन्नै दिक्खो, ओह् इस्राएल दे राष्ट्रपति तो मिला दे हन। तुसां एह् सब कि'यां करी पांदे ओ? मिगी इसदा कोई अंदाजा निं ऐ। इस सेवकाई दे अग्गें बधाने आस्तै हर म्हीने खर्चे दा बंदोबस्त कि'यां करां? जरा बी अंदाजा निं ऐ कि कि'यां सारेआं दा बंदोबस्त करां। बिल्कुल बी कोई अंदाजा नेईं ऐ। ना, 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 बिल्कुल बी कोई अंदाजा नेईं ऐ। नेईं, में पैसे निं जमा करदी ही। में निं जानदी कि एह् कि'यां करदे हन। फिरी बी हर म्हीने, हर साल, दर साल, हर म्हीने, हर साल, हर म्हीने कन्नै इ'यां ही 35 सालां तक प्रभु दे भरोसे दी काबलियत दी बदौलत साढ़ा कोई बिल चुकाने आस्तै साकी कदी देरी निं होई। प्रभु ने गिदोन गी चुनेआ तां ओह् जानदे हे कि ओह् कायर ऐ, कन्नै ओह् इक गरीब परिवार तो ऐ। गिदोन गी एह् दस्सन दी जरूरत निं ही कि में इक गरीब परिवार तो हां, कन्नै प्रभु ने उसदी होर दिक्खी के गलाया, "ओ शूरवीर शूरमा, जे असां ने एह् दिक्खना छड्डी दिए कि अस केह् निं हैन, कन्नै अपनियां अक्खां प्रभु पर लगाइए, तां प्रभु दिखदे हन कि असां केह् होंग।" सुनो, जे कोई हल्ले बी अपने घरै पर ऐ, क्या तुस इत्थै ओ? मिगी तुआकी कुछ दस्सना ऐ। तुसां एह् जानी लियो, प्रभु दे बिना तुसां कुछ निं ओ। यूसुफ दे बारे च लिखेआ होया ऐ, "मिगी ओह् प्यारा ऐ।" यूसुफ दे भ्राऽ उस तो बड़ी नफरत करदे हे, पर प्रभु उसदे कन्नै हे। प्रभु उसदे कन्नै हे। जिसलै प्रभु ने यहोशू गी मूसा दी जगह पर चुनेआ, तां केह् एह् अजीब निं लगदा कि इक जवान बंदे गी इसदे आस्तै चुनेआ, कि'यां कि मूसा तां बजुर्ग हा, सब मूसा दी गल्ल मनदे हे। खैर, मूसा मर चुकेआ हा। यहोशू, मूसा मरी चुकेआ हा। हुन तू लोकां गी चला। कन्नै जानदे ओ मिगी यहोशू 1 दे कुण जे वचन पसंद हन? प्रभु ने गलाया, "जि'यां में मूसा कन्नै हां, इ'यां ही में तेरे कन्नै हां।" कन्नै यहोशू गी इन्ना ही जानना हा, उसगी होर कुछ निं जानना हा। उसगी एह् निं जानना हा कि प्रभु मेरे कन्नै हन, कन्नै ओह् मेरे कन्नै हन, ते जेह्ड़ा कुछ मिगी करना ऐ, ओह् सब में करी सकदा हां, क्योंकि प्रभु मेरे कन्नै हन। क्योंकि प्रभु मेरे कन्नै हन, ते में कुछ बी करी सकदा ऐ जिंदगी च। खैर, में इक बारी फिरी इस मुद्दे पर प्रकाश पाना चाह्न्नी आं, जो असां अपनी ताकत कन्नै प्रभु तो दित्ती होई काबलियत तो प्रभावित निं हुंदे, तां साकी अपनी कमजोरी कन्नै अक्षमतावां तो निराश निं होना चाहिदा ऐ। इस बारे च सोचो तुसां, एह् बड़ा जरूरी ऐ कि असां प्रभु दे कन्नै अपने रिश्ते च स्हेई बर्ताव रक्खिए, कन्नै साढ़ा बर्ताव स्हेई सोच पर निर्भर ऐ। तां एह् सारी जानकारी लिखी लेओ, कन्नै असां तो फौरन संपर्क करो। स्वभाव समायोजन लान च देर ना करो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।